माई आपापया खाती विनंती कोर आता आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पर तुझ्या तायसा वस्तुऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदोचा पूज्य येसू. भाग्यवत मरे देवाची माई आपापया खाती विनंती कोर आता आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पर तुझ्या तायसा वस्तुऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदोचा पूज्य येसू. भाग्यवत मरे देवाची माई आपापया खाती विनंती कोर आता आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पर तुझ्या तायसा वस्तुऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदोचा पूज्य येसू. भाग्यवत मरे देवाची माई आपापया खाती विनंती कोर आता आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पर तुझ्या तायसा वस्तुऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदोचा पूज्य येसू. भाग्यवत मरे देवाची माई आपापया खाती विनंती कोर आता आमच्या मनाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आधी आता आणि सदा सदा काल आमेन. ओ म्हज्या जेसू बगोश आमकां निवार आमकां एम कोणाच्या उच्चांतली और सरकार सगळ्या आत्म्यांक बो करून चड गरज आसलेल्यान. दुसरो मिस्तेर पिलाताच्या राजांगणात स्वामी जेजू क्रिस्ताक एका खांब्याक बांदलो आणि 5 वजरां वयर ताचे झेरमोण मारले. आमची बापा स्वर्गीच्या तुजें नांव पवित्र जावं, तुजें रायज आमकां येवं, तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आणि आमचो दिसपट्टो गिरास आयज आमकां दी आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां बगोस आणि आमकां दाळण्यांत पडूं दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन बरोले सुरवेस पोज तेसा मध्ये तू सदो आणि सदोचा पूज्य जेजू. भगवंती मरे देवाचे माई आम्हा पापयां खातीर विनंती कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बरोले सुरवेस पोज तेसा मध्ये तू सदो आणि सदोचा पूज्य जेजू. भगवंती मरे देवाचे माई आम्हा पापयां खातीर विनंती कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बरोले सुरवेस पोज तेसा मध्ये तू सदो आणि सदोचा पूज्य जेजू. भगवंती मरे देवाचे माई आम्हा पापयां खातीर विनंती कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बरोले सुरवेस पोज तेसा मध्ये तू सदो आणि सदोचा पूज्य जेजू. भगवंती मरे देवाचे माई आम्हा पापयां खातीर विनंती कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बरोले सुरवेस पोज तेसा मध्ये तू सदो आणि सदोचा पूज्य जेजू. भगवंती मरे देवाचे माई आम्हा पापयां खातीर विनंती कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बरोले सुरवेस पोज तेसा मध्ये तू सदो आणि सदोचा पूज्य जेजू. भगवंती मरे देवाचे माई आम्हा पापयां खातीर विनंती कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बरोले सुरवेस पोज तेसा मध्ये तू सदो आणि सदोचा पूज्य जेजू. भगवंती मरे देवाचे माई आम्हा पापयां खातीर विनंती कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बरोले सुरवेस पोज तेसा मध्ये तू सदो आणि सदोचा पूज्य जेजू. भगवंती मरे देवाचे माई आम्हा पापयां खातीर विनंती कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बरोले सुरवेस पोज तेसा मध्ये तू सदो आणि सदोचा पूज्य जेजू. भगवंती मरे देवाचे माई आम्हा पापयां खातीर विनंती कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बरोले सुरवेस पोज तेसा मध्ये तू सदो आणि सदोचा पूज्य जेजू. भगवंती मरे देवाचे माई आम्हा पापयां खातीर विनंती कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. महिमा बापा पुताक आणि पवित्र आत्म्या आदी आता आणि सदा सदा काल आमेन. ओ म्हज्या जेसू बगोश आमकां निवार आमकां एम कोणाच्या उच्चांतली और सरकार सगळ्या आत्म्यांक बो करून चड गरज आसलेल्यान. श्रमिस्तेर तुम्ही जेजू क्रिस्ताच्या मस्तका काट्याचा मुकुट घालो. आमच्या बापा सर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं, तुझें राज आमकां येवं, तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो आयज आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकल्या बक्षिता तशी आमची पदकां बगोस आनी आमकां तणेंत पडून दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पो तुझ्या ताय आसा वस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचो पूज्य येसू. भाग्यवत मरे देवाचे माई आपापया खातीर विनंती कोर
आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोर तुझ्या तायसा वस्तुऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदोचो पूज्य येसू भाग्यवत मरे देवाची माई अपाप्या खातीर विनंती कोर. आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोर तुझ्या तायसा वस्तुऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदोचो पूज्य येसू भाग्यवत मरे देवाची माई अपाप्या खातीर विनंती कोर. आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोर तुझ्या तायसा वस्तुऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदोचो पूज्य येसू भाग्यवत मरे देवाची माई अपाप्या खातीर विनंती कोर. आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोर तुझ्या तायसा वस्तुऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदोचो पूज्य येसू भाग्यवत मरे देवाची माई अपाप्या खातीर विनंती कोर. आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोर तुझ्या तायसा वस्तुऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदोचो पूज्य येसू भाग्यवत मरे देवाची माई अपाप्या खातीर विनंती कोर. आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोर तुझ्या तायसा वस्तुऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदोचो पूज्य येसू भाग्यवत मरे देवाची माई अपाप्या खातीर विनंती कोर. आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोर तुझ्या तायसा वस्तुऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदोचो पूज्य येसू भाग्यवत मरे देवाची माई अपाप्या खातीर विनंती कोर. आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोर तुझ्या तायसा वस्तुऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदोचो पूज्य येसू भाग्यवत मरे देवाची माई अपाप्या खातीर विनंती कोर. आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोर तुझ्या तायसा वस्तुऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदोचो पूज्य येसू भाग्यवत मरे देवाची माई अपाप्या खातीर विनंती कोर. आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मग पाकानी पुताक आणि पवित्र आत्म्याक आधी आता आणि सदा सदा काल आमेन. ओ म्हज्याचे येसू बगो शमका निवारप कायम कोणाच्या उच्यांतली ओ सरकार सगल्या आत्म्यांक करून चड गरज आसलेल्यांक चवथो मिस्तेर म्हणजे चुकरीत चडलो कालवा दोंगरार आपल्या कांदा तबळा दिकुळीस घेवन आमची बापा सुर्गीच्या चना पवित्र साव चराय समकायो तुजी कशी सळगार जाता तशी संवसारान साव आणि आमचो दिसपट्टो गिरास सायसाम कांदी आणि आमी आमचेर चुकलेल्यांक बक्षिताव तशी आमची पातकां बोगोस आणि आमकां दाळण्यांत पडूं दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार नमान मरे कृपेन बोलले सर्वेस पोच ते सा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदो चॉप जेजू भगवंती मरे देवाचे माई आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सर्वेस पोच ते सा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदो चॉप जेजू भगवंती मरे देवाचे माई आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सर्वेस पोच ते सा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदो चॉप जेजू भगवंती मरे देवाचे माई आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सर्वेस पोच ते सा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदो चॉप जेजू भगवंती मरे देवाचे माई आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सर्वेस पोच ते सा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदो चॉप जेजू भगवंती मरे देवाचे माई आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सर्वेस पोच ते सा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदो चॉप जेजू भगवंती मरे देवाचे माई आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सर्वेस पोच ते सा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदो चॉप जेजू भगवंती मरे देवाचे माई आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सर्वेस पोच ते सा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदो चॉप जेजू भगवंती मरे देवाचे माई आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सर्वेस पोच ते सा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदो चॉप जेजू भगवंती मरे देवाचे माई आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सर्वेस पोच ते सा
ओस्ट्रेमध्ये तू सदो आणि सदोचो पुढचे येसू भगवंती मरे देवाचे माये आम पापया खाती विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. महिमा बापा पुताक आणि पवित्र आत्म्या आधी आता आणि सदा सदा काल आमेन. ओ म्हज्या जेसू भगोश आमकां निवार आमकां कोणाच्या उच्यांतली और सरकार सगळ्या आत्म्याक करून चड गरज आसलेल्या. पाचवा मिस्तेर स्वामी जेजू क्रिस्ताक जोडला पुरसार तोका चोरामध्ये सगळे सोबे माचार आणि अकवार वेळेच्या दिश्टी मुखार. आमच्या बापा स्वर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं, तुझें राज आमकां येवं, तुजी कशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपतो एक रायज आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षितांव तशें आमची पदकां बगोस आनी आमकां ताणेक पडून दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरिये कृपेन बोलोले सर्वेस्पोर तुझ्या ताय आसा, वस्तोऱ्यामध्ये तू सदो आणि सदो उत्सव पूज्य येसू. भाग्यवत मरे देवाचे माई आपापया खाती विनंती कोर आता आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलोले सर्वेस्पोर तुझ्या ताय आसा, वस्तोऱ्यामध्ये तू सदो आणि सदो उत्सव पूज्य येसू. भाग्यवत मरे देवाचे माई आपापया खाती विनंती कोर आता आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलोले सर्वेस्पोर तुझ्या ताय आसा, वस्तोऱ्यामध्ये तू सदो आणि सदो उत्सव पूज्य येसू. भाग्यवत मरे देवाचे माई आपापया खाती विनंती कोर आता आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलोले सर्वेस्पोर तुझ्या ताय आसा, वस्तोऱ्यामध्ये तू सदो आणि सदो उत्सव पूज्य येसू. भाग्यवत मरे देवाचे माई आपापया खाती विनंती कोर आता आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलोले सर्वेस्पोर तुझ्या ताय आसा, वस्तोऱ्यामध्ये तू सदो आणि सदो उत्सव पूज्य येसू. भाग्यवत मरे देवाचे माई आपापया खाती विनंती कोर आता आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलोले सर्वेस्पोर तुझ्या ताय आसा, वस्तोऱ्यामध्ये तू सदो आणि सदो उत्सव पूज्य येसू. भाग्यवत मरे देवाचे माई आपापया खाती विनंती कोर आता आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलोले सर्वेस्पोर तुझ्या ताय आसा, वस्तोऱ्यामध्ये तू सदो आणि सदो उत्सव पूज्य येसू. भाग्यवत मरे देवाचे माई आपापया खाती विनंती कोर आता आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलोले सर्वेस्पोर तुझ्या ताय आसा, वस्तोऱ्यामध्ये तू सदो आणि सदो उत्सव पूज्य येसू. भाग्यवत मरे देवाचे माई आपापया खाती विनंती कोर आता आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलोले सर्वेस्पोर तुझ्या ताय आसा, वस्तोऱ्यामध्ये तू सदो आणि सदो उत्सव पूज्य येसू. भाग्यवत मरे देवाचे माई आपापया खाती विनंती कोर आता आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलोले सर्वेस्पोर तुझ्या ताय आसा, वस्तोऱ्यामध्ये तू सदो आणि सदो उत्सव पूज्य येसू. भाग्यवत मरे देवाचे माई आपापया खाती विनंती कोर आता आमच्या मनाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आदी आता आणि सदा सदा काल आमेन. ओ म्हज्या जेसू भगोश आमकां निवार आमकां कोणाच्या उच्यांतली व सरकार सगळ्या आत्म्याक करून चड गरज आसलेल्या. नमान राणी एका कोटीचे माये तुगे आमचे जिवीत अमृत आणि परमसो आम्ही पोडेशी वेशी बाळकां तुका उलो मागता. हे दुखाच्या कोणान अस्कार सुस्कार सोडून माये तुका रतन करता. आमचे दर्शनात्री तुझी काकोतीची नदर आमचेर घाल. तू बनवाले आणि मुगार दलो पकवान मरिये या पडेसा उपरांत तुझो पुंचेसू आमकां दाखोय. भाग्यवत देवाचे माये खातीर जेजून बसरांत ते आमकां फावो जावच्या खातीर बापसाहेबाच्या इतिहासापासून आमचे बापा स्वर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं, तुझ्या रायज आमकां येवं, तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आनी आमचो दिसपटो गिरास आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव तशी आमची पातकां बगोस आनी आमकां दाळण्यांत पडूं दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन बोलोले सर्वेस पोचे ते साव श्रेमध्ये तू सदो आणि सदो सौ पुच्छे भगवंती मरे देवाचे माये आम्हा बापया गती विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. महिमा बापा पुत्राक आणि पवित्र आत्म्याक आदी आता आणि सदा सदा काल आमेन. आमचे खातीर सोर्या ताणे करून दाखयल्या सर्वेस्वराच्या मानात संतोषाने गीत गायता. सर्वेस्वराच्या मानात
सगळ्यांक तुमकां देव बरो दीस दिवं. जेजू तुमकां कृपा दिवं. आनी माई मोगाचो येवकार तुमकां सगळ्यांक आयचे मिसाचे भेटेन. आयची मिसाची भेट आमी भेटयता सोंपून गेल्ल्या एल्विस रायन डेकोस्टा हाच्या आत्म्या पासत आमची हेर सगळी मागणी आमी देवा मुखार दवरुया. आयच्या दिसाक खेरीत भाशेन आमचे सृश्टी पासत मागुया. आसिजेचो बाग्योंत फ्रांसीस हाची आयज आमी परब मनयता तेन्ना आयज आमी हो दीस सिजन ऑफ क्रिएशन रचनेचो काळ हाचे पासत भेटयता. आयज वर्ल्ड एनिमल डे होय मनयतात. तर सगळ्या जनवारां पासत देवाक आर्गां दिवया. सगळे रचने पासत देवाक आर्गां दिवया. आनी ह्या वर्साचो विशय जो आसा लिसन टू द वॉयस ऑफ क्रिएशन, रचनेचो आवाज आयक. जाल्यार हो आवाज आमी हे सृश्टींत आयकूंक, हो आवाज आमी एकामेका सवे आयकूंक, हो आवाज ज्यो घडण्यो घडटात तातूंत आमी आयकूंक आमकां सगळ्यांक कृपा मागुया. हो रचनेचो आवाज आयकून आमी आमचें जिवीत देवाक मानता तसलें करूंक आमकां जण एकल्याक कृपा मागता आसतना जायते जाण ही सृश्टी राखपाक मुखार सरलेले आसात. जायतीं भुरगीं तरणाटीं वाडलोलीं, जायते सायंटिस्ट हे सगळे मुखार सरलेले आसात. जायते NGO आसात. तांचेर सगळ्यांचेर देवाचो आशिर्वाद घाल म्हूण मागुया. तांकां राख आनी सांबाळ म्हूण मागुया. आनी आमचे कायदो करपी जे आसात तांणी सृश्टीक आनी रचनेक फायद्याक पडटा तसले कायदे करूंक आनी रचनेचें निसंटन करता तसले कायदे पयस करूंक तांकां सगळ्यांक कृपा मागुया. आयज सायबिणीची भेट आल्त चिकाली वॉटर टँक पॉल फेर्नांडीस, इग्रेजा नातालिया फेर्नांडीस, दाबोलीं व्हडलेंबाट जेविनो फेर्नांडीस, आल्त दाबोलीं वालीस सायड बेनी जॉर्ज, आल्त दाबोलीं बिहायंड NSD सिंथिया फेर्नांडीस, नाकिली रोझालिना वाज, देवसाग्रान सेर्तोरियो रॉड्रिगीस. ह्या गोराब्यांनी आयज सायबिणीची भेट जाता. ह्या गोराब्यांचेर सायबीण मांयचे मजतीन भरपूर आशिर्वाद पडूंक आमी मागुया. बापाची आनी पुताची आनी पवित्र आत्म्याची नांवी. आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताची कृपा, देवाचो मोग आनी पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सवे आसूं. भाव भयणीनो, आज आमी बाग्योंत फ्रांसीस आसिसेचो ह्या व्हडा बाग्योंताची आज परब आमी समरुमता. जिवितांत ताणें खालतिकाय, जिवितांत गरिबांची सेवा आनी जिवितांत ताणें देवाक रचनेंत दर एका रचनेंत पडोवचो, जावं ती जनवरां, जावं ती झाडां पेडां, जावं ती सृश्टीन आसलेली दर एक वस्त जी देवान उत्पन्न केल्या तातूंत ताणें देवाची रचना पळयली आनी थंय तो देवाक उलोवंक ताणें आपले जिवितान वावुरलो. आमी ह्या बाग्योंताचो उगडास करतना दर एक वस्त सृश्टीन आसलेली देवान आमकां दिल्लो एक व्हड देणें म्हूण आमी वळखून घेवन आमी ताचो बरो तरेन वापर करूंक आनी बरे तरेन आमी सृश्टीचो मोग करतना आमकां दिल्ल्यो वस्तू बरे तरेन वापरूंक ह्या मिसान कोतकोत्यान कृपा आनी बळ मागून घेवया. तशेंच मागुया संवसाराची शांती पासत आयच्या दिसाक सोंपून गेल्ल्या आमच्या बाग्योंत जुआंव पावल दुसऱ्या ह्या आमच्या पाप सायबान संवसाराची शांती पासत आज किरीत भाशेन सगळ्या धर्माक आमंत्रण करून एक प्रयत्न केल्लो. हो प्रयत्न आजून चालू आसा, पूण संवसाराचें निसंटण जायत आसा. संवसारांत उदीक आनी उदीक शांती वसल्यार पुरो म्हूण संवसाराची शांती पासतूय आमी मागुया. आनी पवित्र रितीन फावो ते परी वांटो घेवचे खातीर आमच्या पातकांची दूख धरून सगळीं बरोबर म्हणुया. हांव पातकी पदवीदार देवा आनी तुमकां बाबा भयणीनो म्हजो गुन्यांव उच्चारून सांगता. मनान चिंतून तोंडान उच्चारून वायटा धरून आनी बरोय सोडून हांवें जायतीं पातकां केल्यान हो म्हजो अपराध, हो म्हजो अपराध, हो म्हजो बोड अपराध. हे पासत बागेल सदांचांक वारमरी सगळ्या दुदूतांक आनी भोगतांक आनी तुमकां बाबा भयणीनो म्हजे खातीर आमच्या सिल्वेस्त्रा देवा लागीं विनंती करात म्हूण प्रार्थना. सोर पदवेदार देव आमची काकूत करूंक आनी आमची पातकां बगसून आमकां सासणाच्या जिविताक पावूंक. So
तुया देवा दुर्बोड्यांच्या बापा बाग्योंत फ्रांसिस्काक तुवें जेजू सारको दुर्बोड आनी खालतो केलोय ताच्या पावलांनी चलोवन जेजूचो पाटलाव करूंक आनी तुका मोगान आनी संतोशान एकवटून जियोंक आमकां फावो कर. आमच्या सुम्या तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो कोरोदेव तुज्या आनी पवित्र आत्म्याच्या एकपणान जियेतान रासूर चलयता सासणाच्या ससनांक. भाग्यवंत पावलून गालासेकारांक बरयलोले चिटी वेले वाचप. भावा भयणीनो, आदीं जुदेवांचे शास्त्र पाळटालो तेन्ना हांव कसो चलतालो, देवाचे पवित्र सुबेक कसो इस्पा भायर धुमाळो दितालो आनी तिचो नाश करूंक सोदतालो तें तुमी आयकून जाणत. तशेंच म्हज्या पुर्वजांनी करून दिल्ल्यो चाळी राखूंक सावरणां तितले हुर्बेन हांव भरलोलो आनी जुदेव लोकां मदें म्हज्या बराबरच्यांक हांव कुशीन काडटालो. म्हजे आवयच्या कुसव्यांत तावन जाणें म्हाका विचून काडला आनी आपले कुरपे उद्देशी म्हाका आपयला. ताका जाय जालें तेन्ना विदेशां मदें आपल्या पुताचें शुभ वर्तमान हांवें परगडचे खातीर ताणेंच म्हजे भितर ताची ओळख म्हाका दिली. त्याच वेळार कोणाचीच बूद मागिनासतना म्हजे आदीं धर्मदूत जालोल्यांक मेळूंक जेरुजाल्याक वचनासतना आराबेक गेलो आनी परत दामास्काक आयलो. 3 वर्सां उपरांत पेद्रूक पळोवंक जेरुजाल्याक गेलो आनी ताचे सोशी 15 दीस रावलो. सोम्याच्या भावा जाकोबाक काडून दुसरो कोणूच धर्मदूत म्हाका मेळूंक ना. हें तुमकां बरयतना हांवें फोट मारूंक ना म्हूण देवा हुजीर सांगता. मागीर सिरिया आनी सिलिसिया ह्या प्रांतांनी गेलो. जुदेयांत आसलोल्यो क्रिस्ताच्यो पवित्र सभा म्हाका तोंडान वळखनासल्यो. तांणी आयकलोलें तें इतलेंच, आदीं आमकां धुमाळो दितालो तो मनीस ज्या भावार्थाचो एका वेळार नाश करूंक पळयतालो तोच भावार्थ आतां परगडटा. आनी म्हजे खातीर तीं देवाक वाखाणटालीं. देवाचें उतोरें. देवाचे मोड उपकार. आमचो जबाब जातलो, सासणाच्या जिविताच्या रस्त्यार म्हजीं पावलां पडूं दी. परतून म्हणयात, सासणाच्या जिविताच्या रस्त्यार म्हजीं पावलां पडूं दी. सर्वेस्परा, तुवें म्हजो ताव घेतलाय. तूं म्हाका वळखताय. हांव केन्ना बसता आनी केन्ना उठ्ठा तें तूं जाणय. म्हज्या मनांतलीं चिंतनां पयस तावन तुका थावी. हांव चलतां की आड पडटा तें तूं पळयताय. सगल्यो म्हज्यो करण्यो तुजे मुखार उक्त्यो. जबाब, सासणाच्या जिविताच्या रस्त्यार म्हजीं पावलां पडूं दी. सांद्यान सांदो म्हजी कूड तुवें घडलय. म्हज्या आवयच्या कुसव्यांत तुवें म्हाका विणलय. म्हजें सैम म्हणल्यार एक अजाप. सगलीं तुजी कर्तुत्वां अजापांची. तांचे खातीर तुका दिनवासता. जबाब, सासणाच्या जिविताच्या रस्त्यार म्हजीं पावलां पडूं दी. म्हाका गुप्ती आकारतलोय तेन्ना आनी भुंयच्या गोपांत म्हजी कूड ओडटालोय तेन्ना म्हजी तुका परिपूर्ण ओळख आसली. म्हजे प्रकृतीचें कांयच तुका गुपीत नासलें. जबाब, सासणाच्या जिविताच्या रस्त्यार म्हजीं पावलां पडूं दी. उद्गार. देवाचें उतर आयकतात आनी पाळटात ती सगळीं सुभागी.
सर्वेस्पो तुमचे सोवे आसूं. तुमचे सोवे आसूं. लुका पोरमोणे जेसू क्रिस्ताचे शुभ वर्तमान. महिमा तुका सोम्या. जेसू एका गांवांत भितर सरलो आनी मार्ता नांवाचे एके बायलेन आपल्या घरांत ताका सोनिमान केलो. तिका मारिया म्हणलेली एक भयण आसली. ती सोमयाचें उतर आयकूंक ताच्या पांयांक लागीं बसून रावली. पूण मार्ता घराच्या राटींनी बारी आरपीत जाताली. ताच्या फुड्यांत येवन तिणें म्हणलें, जेवणाचो सगलो भार म्हजे भयणीन म्हजेरूच सोडलो म्हूण तुका कांयच पडूंक ना. ये आनी हात बोट घाल म्हूण सांगतो तिका. आनी परती पाडून सोम्यान म्हणलें, मार्ता मार्ता, कितल्या वस्तूंची म्हूण धास्ती तुका, पूण थोड्याच वस्तूक वो एकूच गरजेची. मारयेन बरो तो वांटो वेचून काडला आनी कोणूच तिचे लागचो तो काण घेवचो ना. जेजू क्रिस्ताचे शुभ वर्तमानी. मोगाळ बाबा भयणीनो, आयचें पयलें वाचप बागेवन पावलून गालेस्करांक बरयलेले चिठींतलें वाचप. आनी तुवें कांय बरीं उतरां बागेवन पावलू बरयता. आदीं जुदेवांच्या शास्त्र पाळटना तेन्ना हांव कसो चलतालो, देवाचे पवित्र सभेक कसो इस्पा भायर हांव दुमाडो दितालो आनी तिचो नाश करूंक सोदतालो तें तुमी आयकून जाणात. भाव भयणीनो, आदल्या क्रिस्तांवांक, पयल्याच क्रिस्तांवांक आमी म्हणुया, बागेवन पावलू एक वायरस कसो जावन आसलो. तांकां तो जिवेशी मारतालो, पिडापीड दितालो, तांकां तो दुमाडो दितालो. आनी अशें आडगान जायतीं बागेवन पावलून क्रिस्तांवांचेर केली. पूण जेन्ना जेसूक तो भेटलो, आपलें जिवीत ताणें सारकेंच बदल्लें. अशेंच 12व्या शेंकड्यान एक तरणाटो आसलो. सगल्या राटावडींनी तो हारपीत जातालो. ग्रेस्त मनीस आसलो, पळोवंक सोबीत सुंदर. ही वॉज अ हँडसम यंग मॅन, अ वेल्दी मॅन हू लिव्ड हीज लायफ फुल्ली. सगल्या आपल्या आसलेलें आंगोस्त्र तो बरें घालतालो. ही टू लिव्ह अँड ही टू वेअर वेल्दी क्लोथ्स. केम फ्रॉम अ नोबल फॅमिली, व्हडले कुडींतलो जल्मलोलो. आनी अशें आसतना एका दिसाक तो बाबा भयणीनो इतालियाक भरती जाता. खंय भरती जाता आमी जाणाव, ही गेट्स हिमसेल्फ एनरोल्ड इन दी आर्मी. आनी जेन्ना तो भरती जाता तेन्ना थंय बाबा भयणीनो ताणें एक एक्सपिडिशन म्हणजे ताणें झूज मांडूंक दुसऱ्याचेर वचूंक जाय आसलें. म्हणटच पेरुशिया हातूंत तो झूज मांडूंक वेता. आनी फौजे बरोबर वेता आसतना 1 वर्स थंय कैदी कसो तो उरता. हो भाग्यवंत फ्रांसीस आसिसीचो. आनी जेन्ना कैदी कसो तो उरता तेन्ना ताच्या जिविताची नवसरणी जाता. तो पवित्र पुस्तक वाचूंक पावता, जेसूक उदीक ओडकूंक पावता. इतलेंच न्हय, आपलें आख्खें जिवीत परतून आपल्या घरा आयल्या उपरांत एका दिसाक वाटे चलता आसतना एका भिकाऱ्याक तो पळयता. थंयच आपल्या बरे कपडे जे ताणें घातलेलो तो आख्खे काडटा बाबा भयणीनो, आनी त्या भिकाऱ्याक तो दिता. आनी विंगडो कसो आपल्या घरांत तो वेता. आपल्या घरांत गेल्या उपरांत सगळे आपल्या लागीं आसलेली तितली दौलत तो गरिबांक वांटता. आनी आपलें जिवीत एक सादो मोटवाशी कसो आपूण जियेतलो, एक सादो देवाक मानता तसलो देवा थंय जेसूचो पाटलावदार कसो आपलें जिवीत तो जिवंक फुडें सरता. भाव भयणीनो, आपले मोठान जियेता आसतना ताणें सगळे खालतीकायेन ल्हानविकायेन गरिबांचो उदीक मोग केलो. इतलेंच न्हय, मोटवाशान कशे तरेन एक मोटवाशी जिवंक जाव, हाव शूड अ रिलिजियस स्पेशली लीव हीज लायफ, हें ताणें बरोवन दवरलें. इतलेंच न्हय, आपलें जिवीत पयलें एक उदाहरण कशें जालें. दर दिसाक सुकण्यां लागीं, दर दिसाक मोनजाती लागीं, दर दिसाक झाडां पेडांत तो देवाक पळयतालो. ही इज टू सी द ब्युटिफूल क्रिएशन ऑफ गॉड. आनी एक रोचणेंत त्याच रोचणे लागीं तो उलयतालो. तो म्हणटालो, दर एक वोस देवाची आमकां आमचे लागीं उलयता. बागेवन फ्रांसीस आसिसीन
ताणें काय बरें आमकां तें गायन दिलें. जंय राग द्वेस वसता थंय आमी शांती ओपूं. बाबा भयणीनो, मनीस एकामेकाच्या जिविताचेर आड वेता, एकामेकाक नश्ट करूंक सोदता तेन्ना जेजू मोगाच्या आगट्या आमची लासूदी काडसां ही ताचें गायन जालें. बाबा भयणी, आपल्या जिवितांत सदांच जेजूचो मोग ताणें आपल्या मोटवाशी जिवितांत, दुमाडो ताच्याय जिवितांत आयलो. जे संस्थेक ताणें वयर उबारली ते संस्थेन ताका पिडापीड दिली, पूण जेजू आपल्या सांगाता आसा. दर दिसाक जेजूच्या ह्या रोसणेंत उलोवंक तो बाबा भयणीनो वेतालो. भायर जेन्ना वेतालो सुकणीं येवन बसतालीं ताच्या हाताचेर आनी तांचे लागीं तो उलयतालो. भायर जेन्ना वेतालो झाडां पेडांक तो पळयतालो आनी सगळीं झाडां हिरवीं हिरवीं सगळीं हालून ताका येवकार दितात अशें दिसतालें. तो म्हणटालो, रोचणेंत हो देव आसा. हे रोचणेंत देव आमचे लागीं दर एका पाना उद्देशी, दर एका दवाच्या ह्या तेंब्या उद्देशी, दर एके ह्या सुकण्याच्या आवाजा उद्देशी देव आमचे लागीं उलयता. आज तुका आनी म्हाका हे सृश्टीक सांबाळूंक देव आमंत्रण करता. जायते फावटी सृश्टीचो नाश करूंक, आमचो फायदो पडूंक, आमकां रावूंक व्हडले व्हडले जागे आमी सोदता तेन्ना सृश्टीचो विबाड आमी करता. इतलेंच न्हय, आमच्या ह्या फायद्याक लागून आमी उदीक आनी उदीक सृश्टीचें निसणटण करून व्हडले व्हडले रुंद रुंद रस्ते, व्हडल्यो व्हडल्यो ब्रिज बांदून, व्हडले व्हडले आमी भाव भयणीनो रेल्वे बांदून आमी निसणटण करूंक आनी मनशाक उदीक आनी उदीक फायद्याक पडटा त्यो वस्तू आमी पळोवंक सोदता. भाव भयणीनो, फायद्याक गरजेच्यो, मनशाची उदारगत जावंक गरज, पूण मनशान सृश्टीचोय उदीक आनी उदीक मोग करूंक गरज. कित्याक सृश्टी तर बरे तरेन आमी सांबाळली जाल्यार, इफ वी बॅलन्स आवर लायफ एंड द लायफ ऑफ नेचर, एवरीथींग वील गो हँड इन हँड. ह्या भाग्यवंतान आपल्या जिवितांत हेंच केलें. आज जाय ते मोटवाशी ताका आपली प्रेरणा कशी घेतात. मोटवाशांनी आपल्या जिवितांत आपल्या संस्था उगडटा तेन्ना भाग्यवंत फ्रांसीस आसिजेच्या ताची प्रेरणा घेवन आपल्या जिवितांत ताणें दिल्ले नेम आनी कायदे बरे तरेन ताणें पाळूंक येवजिले. जायते संस्था ताका ओत्मीक गुरू कसो मानून घेतात. जायत्यो संस्था ताका आपलो मार्गदर्शक कसो घेतात. जायत्यो संस्था आज ह्या भाग्यवंताचो भाव भयण उगडास करतना किरीत भाशेन शांतीचो दूत जेजू भाशेन तो जालो म्हूण आमकां पवित्र सभा उगडास करता. ह्या भाग्यवंताचो आमी उगडास करतना मार्ता आनी मारिया भाशेन आमी संवसाराचे दास्तीन रेवळलेलीं आसतना उदीक आनी उदीक शांतीचे कुंवर जावं, उदीक आनी उदीक जेजूक दुसऱ्यांक दिवंक आमी वावरूंक आमकां खतखत्यान कृपा आनी बोड मागून घेवया. गायन घेऊया C6 पेज नंबर 30. C6. मोशा भावभयणी मोशान तुमचें बलिदान सूर पदवेदा देव बापाक मानता तसलें साव म्हूण मागात. हें तुमच्या हातांतलें बलिदान आपल्या मनांत आनी मोहिमेक आमच्या आनी पवित्र सभेच्या गांवाक सर्वस्व मानून घेवं. प्रितीच्या बापा भाग्यवंत फ्रांसिसान जेजूच्या कुर्साक कुतकुतीत मोगान वेंग मारली. त्याच कुर्साचो गूढ संभ्रमून आमी तुका ही देणी भेटयता आनी आमची काळजां मोगान लासून
आमचे दिसपोटे जिणेंत कुर्साक वेंग मारूंक आमकां बोर दी म्हूण आमी मागता क्रिस्ता आमच्या सुम्या वरवीं. सर्वेस्पो तुमची सवे आसूं. आमची कारसां उबारुया. सर्वेस्पोर आमच्या देवाक दिन वासुया. सर्वेस्परा पवित बापा सोर पदवीदारान सासणाच्या देवा सोर काड्यान सोद तां जेजू क्रिस्त आमच्या सुम्या वरवीं आमी तुका दिन वाचूंक फावो कायदो नितीचो आनी आमच्या फायद्याचो सर्गीच्या राजा खातीर आपलें जिवीत जेजूक भेटयलें त्या बागयोंत आसिसा ह्या भक्ता पासत तुजे विचित्र मोगाची मांडावळ आमी वाकाणटाव. आपल्या औरंबाच्या पवित्रपणाक तूं मनशा कुळाक आपयताय आनी फुडल्या जिविताची देणी ह्या जिवितांत तूं आमकां चाकूंक दिताय. देखून सगल्या देदूतां आनी भक्तां सांगती निरंतरी आमी तुजी स्तुती गायता. बापा खरोच पवित्र तूं सगल्या पवित्रपणाची सोर तुज्या पवित्र आत्म्याक धाडून ही देणी पवित्र कर म्हूण आमी मागता. जावं ती आमकां आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत आपलेच कुशीन कोश्ट मरोन सुसूंक विचादी ताणें उंडो घेतलो तुका दिन वासून तो मोडलो तो आपल्या शिसांक दिलो आनी मुळे हो तुमी सोमेस्त घेयात आनी खयात ही म्हजी कूड तुमचे पासत समोर पुची. दिसपुरी जेवण जातूच ताणें कास घेतली तुका नव्यान दिन वाचलो ती आपल्या शिसांक दिली आनी मुळे तुमी सोमेस्त घेयात आनी आंतलें पियेयात ही म्हज्या रोगताची कास नव्या आनी सासणी कोराराचें हें रगत पातकांचें बोगसणें मेळच्याक तुमचे पासत आनी सोमेस्त मनशां पासत तें वारवतलें हें म्हज्या उगडासा करात. बावार्थाचो गूट पोरगो टुया सुम्याची सुवामी हो उंडो खाता आनी एकाशीतले पियेता तितलेच फावटी तूं वैभवान सो आमी तुजे मरण परगटा. बापा जेजूच्या मरणाचो आनी पुनर्जिवनपणाचो आमी भक्तीपणी उगडास करता आनी हो जिविताचो उंडो आनी सर्वणीची कास तुका समर्पिता. तुजे मुखार येवंक आनी तुजी सेवा करूंक आमकां फावो केलें देखून आमी तुका दिन वाचता आनी जेजूची कूड आनी रगत सेवतले आमा समेस्ता पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतायेन मागता. सर्वेस्परा आख्खे प्रितमेचेर विस्तारलेली तुजे पवित्र सोबेचो उगडास कर आनी फ्रांसीस आमच्या बागेन बापा फिलीप नेरे आमच्या गुडी बापाक आनी सगळे याज्ञिकी वर्गा बरोबर तिका प्रितीमोगांत वाडय. पुनर्जिवनपणाचो बरवसो धरून मेल्यान ते आमच्या भाव भयणीची काकूट कर.
तांकां आनी तुजी इश्टागोतीन मेल्ल्या समेस्तांक तुजें पोरचोरीत मुखार मोड पळोवंक फावो कर. आम्हा समेस्तांची विधी भोंवतणी एकठांय जाल्ल्यांची दया करून आमी मागता. आंकवार मरी देवाची माई सांगती तिचो पोती भाग्यून सुसे भाग्यून धरून दोता आनी सोर काळी तुका मानवल्यान त्या सगल्या भक्तां बरोबर भाग्यून फ्रांसीस आसिसी आमकां सासणाच्या सुखांत आमकां वांटो दी. तांचे सांगाता तुजी मोय मागावूंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्याच जेजू वरवीं त्याच जेजू सांगाता त्याच जेजूताय पवित्र आत्म्याच्या एकपणांत सोर पदवेदार बापा सोर वंदन आनी वैभव तुका सासणाच्या सासणांक शांतीचे दूत आमी उदीक जावंक आनी सृश्टीन आमकां दिल्ले उदीक आनी उदीक बरे तरेन वापूर आमी करूंक जेजून शिकयलेलें प्रार्थन आमी सगळीं बरोबर म्हणुया. आमच्या बापा सर्गीच्या तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो गिरास आमकां दी आनी आमी आमची चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां बगोस आनी आमकां तारी पडूं दिनाका पूण वायटांतले सर्वेस्परासुर वायटांतले आमकां निवादय करून जिवितांत सबोसकाय आमकां दी. सुर्गीच्या सुखाक आनी आमच्या सुरोंडारा जेजू क्रिस्ताचे आमी बरोशा नोत्रेक तावंतर आमकां तुजे उदार काकलुती सर्व पातकांतली सुटोय आनी सर्व आकांतांतली वाटाय. सौम्य जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मतांक म्हणलें तुमकां शांती दवरता. म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचे दूय म्हणजे पवित्र सभेच्या बाबार्थाचे दिसका जी खुशी परमे तिका शांती दी आनी तूंच तिका एकवटान सांबाळ. तुजी येताय राजपूत चलयताय सासणाच्या सासणांक सभेची शांती सदांकाल तुमचे सवे आसूं. माय मोगान एकामेकाक शांती दिवं. देवाचे शरीर संसाराचे पाप काढले आमची शाबूत कर. देवाचे शरीर संसाराचे पाप काढले आमची शाबूत कर. देवाचे शरीर संसाराचे पाप काढले आमकां शांती दी. ही देवाची शिडी संवसाराचे पाप काडटा ती शिलेच्या जेवणाक आपयल्यान ती सगळी आमी सुभागी. पूण तुज्या एका सुत्रान म्हाका भलायकी मेळटली. आत्मीक कुमयाव खातीर मागणें. मोगाळा जेजू तूं भोव पवित्र संस्कारान हाजीर आसाय म्हूण हांव सत मानता. सगळ्या वस्तूंवन हांव तुजो मोग करता आनी हांव तुका म्हज्या आत्म्यान घेवन आशेता. हे घडयेक तुका हांव संस्कारांत घेवन शकना म्हणटच आत्मीक वाटेन तरी म्हज्या काळजांनी तूं म्हज्या काळजांत आसा म्हूण समजून हांव तुका वेंगयता आनी आख्खीच तुका एकवडटा. तुजे कडसून केदींच वेगळी जावं म्हाका दिवं नाका. आमेन.
तुय आमी माफी करू जेसू मोगाच्या आठ्या आमची लासून काळसा तुझ्या मोगाच्या उशा तुझ्या मोगाच्या उशा जेसू मोगाच्या आठ्या आमची लासूनी काळजा तुझ्या मोगाच्या उच्या तुझ्या मोगाच्या उच्या कुशी मोनान गोरीब ती सुबागी सुर्गीचे राज तांचे प्रार्थुया सर्वेस्पर आमच्या मोगाळ बापा जेजूचे जिवीत सुपूर्णायेन आपले करून बागयोन फ्रांसीस क्रिस्ती जिणेचे नवसुर्णीक बोलिश्ट आदार दिवंक पावलो ह्या पवित्र संस्कारा वरवीं आमचें जिवीत शिव वर्तमानाचे शिकोवणे परबणे मांडून हाडूंक आनी आमच्या पेल्याक जेजूच्या जिविताचो आरसो जावंक पावूंक आमकां दी हे आमी मागता क्रिस्ता आमच्या सुम्या वरवीं सगळ्यांक तुमकां हॅपी फिस्ट आयज सिजन ऑफ क्रिएशन हो दीस आख्या संवसाराक आख्खी पवित्र सभा मनयता सान फ्रांसीस आसिसीचो हाच्या परबे दिसाक खेरीत भाशेन हो दीस सृश्टी पासत आमी भेटोवया आयच्या दिसाक दर एक वस्त जी आमी करता ती आमचे सृश्टी पासत आमचे देवाचे रचने पासत जावं दी तर सांजेर 4 वाजता आमी सगळ्या मनजातींचेर आशिर्वाद घालतले जशें सांगलेलें आसा आमी रेजिस्ट्रेशन फॉर्म दिल्ले आसा जरी तर कोणें रेजिस्ट्रेशन करूंक ना जाल्यार करचें आनी रेजिस्ट्रेशन करिनासतना पासून तुमच्या मनजातीक तुमी आयज सांजेर इगोर्जे लागीं हो आशिर्वाद घेवंक हाडची हाडटा आसतना मातशें चोतराय धरची भोव करून तुमची सुणीं जीं आसात तांकां जरी तर सुवय आहा झगडपाची दुसऱ्या लागीं जाल्यार मातशें तांकां कंट्रोलाचेर दवरची आनी दुसरी बीन तुमी तुमच्यो मनजाती हाडटा ती एक एकल्यान आपआपले मनजातीची जबाबदारी जावन एकल्यान घेवची सर्वेस्पो तुमचे सव्य आसूं आनी सर पदवेदार देव बाप आनी पूत आनी पवित्र आत्मो तुमचेर आशिर्वाद घालूं वचून यात क्रिस्ताची शांतीत आनी मोगान तुमकां धाडटा गायन घेऊया E12 पेज नंबर 84 E12 तुझी बोरे पोना कोशिरिया देल्या तुझो गोडीमो कसो मोडीस देल्या तुझी पदवी Koshi